red chili. Bebe red chili. Dunia mosla. Garam mosla. Jira mosla. Meat mosla. Meat mosla. Sanlu. मा संनाय होनो बेखौ मा संनाय होनो matkha curry मा chicken matkha curry संनो नागिरदों आरो थाव गोथां होगोन बेयाव होखाबाय जाबाय मस्ला मस्लि होना लगायजोबसिगोन ओमफ्राय हालदैया हालदै गाइखेर गुद गासैबो हालदैखौ सेवलाय बे हालदै जागोन बे गाइखेर होजोबगोन दा बाब्रामसै आरो ओमफ्राय आङो नै जोंना गुलुआ गारि नारगासिनो गुलु आबा नैथि नायलाय इथे हाय होनलाय होना हाय होनलाय थाव होबाय दा औ फोनसै लगायखांजोब्बाय नै दा दोआव सोसिगोन सामब्राम गुफुरखौ सायावसो होयोमोन माथो दै एसे एसे नायाव बिदिनो जागोन दायो ओरै खोबसिगोन आरो नैबे आटा नानाय आटाखौ नाना लाग्रोखादों बार गयो ना मा जाखो बेलाय गेफेद्राय जाबायदां जाबाय एसेराव थिखोदो बेखौ बिदि दिनहर सियारावनो दिनहरलै एसे गाहायाव गुलु उनि अरखियाव हांगोन उनि रिंगा उनि अराव जाबाय ने बे जाबाय दा अराव थांसिगोन बे बेयावसो संग्रोनो नै उखुन्दै गदों बाबा गुलु बाबा नाया हेल' मा खालामदों नोङो